राजवंशी जी के पारस। सब्बो लइका पिचका अउ जवान सियान मन ला जय जोहार। मोर यूट्यूब चैनल सीजी के पारस में आप मन के स्वागत हे। ए मोर नवा चैनल हरे, मोर जुन्ना चैनल संस्कृत व्लॉग के नाम से हेबे, जेमा मैं संस्कृत अउ हिंदी में वीडियो बनात हूँ। सुबह के 5 बजने वाला है। अभी जाबो थोड़ा किंजरे बर। कल रात को जल्दी सो गए रहूँ, जल्दी मतलब बहुत जल्दी, लगभग 9 बजे। तो सुबह सुबह नींद खुल गई 3:30 बजे। कोई नहीं है, कोई कुकुर माकर भी नहीं दिखा। अरे दिख गए रे, बिल्ली दिख गई रे। यार दोस्त ऐसे बनाओ जेमन सुबह सुबह आप मन के साथ किंजरे बर जाए, रात में भले मत जाए लेकिन सुबह जाही, मतलब वो अच्छा हरे। ये हरे बलौदा बाजार के रोड, और रोड में किंजर रहे हैं हम सीजी के पारस। जिंदगी में पहली बार बलौदा बाजार में सुबह उठ के जो है घूमत हों। एकर पहली आ चुके हूँ कई बार बचपन से, लेकिन सुबह उठ के इसने घूमे नहीं हूँ। कौन कौन मन बलौदा बाजार से हव, मोला नीचे कमेंट करके बताओ, और आप मन सुबह घूमे बर जाथो कि नहीं, वहू ला कमेंट करके बताओ। सुबह सुबह घूमना बहुत ही अच्छा बात हरे, लेकिन ध्यान रखो उतना भी अच्छा बात नहीं है जितना कि योग करना, दौड़ना, भागना, खेलना कूदना, जिम करना, ठीक है। थोड़ा बहुत घूमो, 10-15 मिनट, आधा घंटा, ओकर बाद के बाकी जो समय है ओमा दबा के जो है योग करो, एक्सरसाइज करो, जिम करो वगैरह वगैरह, ओकर से आप मन ला ज़्यादा फायदा मिलही। अगर जो है अपन के स्वास्थ्य बढ़िया है तो, और स्वास्थ्य बढ़िया नहीं है तब फिर मस्त धुकुर धुकुर धीरे धीरे रेंगते रहो। मान लो कभी जो कभी स्वास्थ्य अच्छा नहीं रहे ना, वो सब चीज़ नहीं कर सके आदमी है, तो ऐसे कंडीशन में फिर सुबह सुबह रेंगो, 1 घंटा रेंगो, कोई दिक्कत नहीं है, ओमा बेनिफिट मिलही। जे मन ला पाइल्स के दिक्कत होथे या बहुत ज़्यादा कब्ज के दिक्कत होथे, ओमन यदि सुबह सुबह गर्म पानी पी के, 3-4 गिलास गर्म पानी पी के थोड़ा सा फास्ट रेंगही, तो ओमन ला बहुत ज़बरदस्त फ़ायदा होही। यादव चाय एवं पोहा कॉर्नर सुबह सुबह खुल चुके हैं। देख सकते हो माता जी भी रेंगत हे मस्त सुबह सुबह। वापस जात हों मैं हा, और सामने हरे ये है बस स्टैंड। यहाँ पे नाश्ता वास्ता के जो है स्टॉल खुले के शुरू हो चुके हैं। सोच सकते हो अभी 5 बजे है, मतलब 5 बजे से पहले से एकर मन के कार्यक्रम शुरू हो जाथे। चल दिखात हूँ का बनत तेला। एती आलू उबलत हे अउ ए डहान राइट साइड चना उबलत हे, देख सकथो। ये बहुत ही अच्छा बात हरे कि सुबह सुबह आलू चना मन ला उबालत हे, काबर कि नवापारा में मैं कुछ कुछ होटल में देखे हूँ कि भैया ओमन तो भैया रातेच कन उबाल के रख देथे, पूरा समोसा वमोसा सब चीज़ बना के रेडी करके रख दी, फ्रिज में भर के रख दी, सुबह बस तल के निकाल दी भैया। तो ये ऐसे जो चीज़ है वो स्वास्थ्य के लिए तो बहुत खतरनाक है। वैसे समोसा कचौरी कोई स्वास्थ्यवर्धक चीज़ नहीं है, फिर भी अउ डबल नुकसान, समझत हो। पेपर वाला भाई साहब मन के काम शुरू हो चुके हैं मस्त जो है। जब भी मैं कोई ले से शूटिंग करता हूँ ना, आदमी मन हड़बड़ा जाते। रेंग रेंग के गोड़ पिरात हे। जब मैं हरिद्वार में रहे हूँ, तब कभी कभी जब आलस्य के साथ जो है मोर दोस्ती हो जाए, ए दादा लाइट कहाँ बंद होइस चालू होइस रे। अरे हाँ, तो हरिद्वार के बात होवत रहिस हे। जब मैं हरिद्वार में रहूँ तो सुबह सुबह आलस्य आए, तब मैं का करूँ, सुबह उठ जाऊँ 4 बजे, वो उठना च पड़े, कोई ऑप्शन नहीं रहा है। उठ जाऊँ, पानी भी पी लूँ, फ्रेश भी हो लूँ, और फिर 4:30 बजे जाके योग भवन में, मतलब जहाँ योगा वाला हॉल है, वहाँ जाके सूत जाऊँ। तो मतलब मैं ये कहना चाहता हूँ कि अगर आप मन ला सोना है और दबा के, तो आप मन ऐसे कर सकते हो कि सुबह उठ जाओ, पेट साफ कर लो, सुबह उठ के पेट साफ कर लो, बहुत ज़्यादा बढ़िया हरे, ठीक है। ओकर बाद आप अउ सो जाओ, 8 के बजे तक सो जाओ, तो वो आप मन ला कम नुकसान करही, काबर कि जो है मल यदि पेट में रथे ना, तो फिर सूर्योदय के बाद वो रीडाइजेशन स्टार्ट हो जाथे, मतलब फिर से ओकर पाचन होए शुरू हो जाथे, तो ओकर जो अशुद्धि है वो खून में मिल जाथे, और खून जो है ना बिल्कुल विषाक्त हो जाथे, गंदा हो जाथे। एकर सेती सुबह अगर बहुत देर तक सोना है, कुछ काम ही ऐसे है, ज़्यादा सोना है, तो सुबह उठ जाओ, पेट साफ करो और फिर से सो जाओ। वो ज़्यादा हेल्दी ऑप्शन है कि आप कंटिन्यू सोते रहो 10-11 बजे तक, उसके अपेक्षा। एक झन हा कोई कमेंट कर रहिस हे कि पीरियड्स में बहुत ज़्यादा पेन होथे, तो याद रखो माताओं बहनों मन ला पीरियड संबंधी जितना भी प्रॉब्लम होथे, ओकर 90% कारण सुबह लेट से उठना रहिथे। तेकर सेती सुबह जल्दी उठो और प्रॉब्लम को किल कर दो। अउ नइ उठहू त प्रकृति रेडी हे दंड दे बर। कोई नइ छोड़े ओहा, चाहे योगी रहे चाहे भोगी रहे। आप मन ला कमजोरी हे तो सबसे पहली अइसने एक दिन में 50 बार, मतलब सुबह 50 बार, दोपहर में 50 बार, शाम को 50 बार, एक दिन में तीन बार, 3 दिन तक कंटिन्यू करो। जो आपके शरीर के कमजोरी हे वो दूर हो जाही। इतना विश्वास हो जाही कि फिर 1-1 घंटा योग करे लग जाहू। नशा होवत कि नहीं होवत प्राणायाम करे से? हाँ, देख, जब प्राणायाम करहू तो हो सकथे थोड़ा चक्कर जैसे लगही, नशा जैसे लगही, लेकिन घबराने वाली कोई बात नहीं है। वो ओकर असर है, जैसे दवाई खाथो तो नशा होथे, वैसे प्राणायाम करे से भी नशा होथे। तो कुछ नहीं करना है, आँखी बंद करके ऐसे करना है, बहुत बढ़िया लगही आप मन ला। और मान लो अगर नशा जैसे लगही तो लेट जाना है, कुछ भी नहीं हो, तुरंत 2 मिनट के अंदर ठीक हो जाओगे। सुबह सुबह टेस्टी टेस्टी हेल्दी हेल्दी ब्रेकफास्ट किया जाए। फिर से मोर बाल खड़ा हो चुके हे, एकर मतलब का है पता है? गाड़ी में चलना शुरू हो चुके हे। अभी थोड़ा बीच में रुके हों रानी बर जो है मिठाई ले बर, काबर कि मिठाई के कुछ भी फल फूल कुछ भी लेना रहिथे दे बर, त फिर ले ले हों, मिठाई ले ले हों। भैया मस्त जलेबी बनावत हे, बहुत मोटा मोटा एकदम रसीला रसीला दिखत हे। कितना रुपया पाव हरे जी जलेबी के? 30। 30 रुपया पाव। और लइका सियान खाओ। अभी मैं आ चुके हूँ रानी के घर में। ये हरे रानी, रानी अपन बैग पैक करत हे। अरे इतना बड़ा कैसे लेगहूँ फिर मैं यहाँ धर के बैठबे पीछे? त कैसे, छोटे में नहीं हवाय ना। मैं तो शुरू से कहे हूँ, ज्यादा बड़े बैग धरबे ते जा। अरे, ज्यादा बड़े नहीं है, हाँ, लेकिन कैसे कहूँ, अतकी जान ला थोड़ी लेगहूँ। अरे इतना सारा कटोरी वटोरी मत दे, उसी में डाल डायरेक्ट, डायरेक्ट उसी में निकालत जाए सब्जी, बस। रानी भी खाना खात हे, महूँ खाना खा लेत हूँ, फिर चलबो। देख रानी घर के बिलाई कैसे मोर आगू पाछू किंजरथे। अरे, खजवात का रे हा? नहीं, वो खा, भूख लागथे तो। अरे, भूख लागथे, इसने करथे? काकर काकर घर में बिलाई हे बताओ, काकर घर की बिलाई इसने एक्टिंग करथे खाए बर, तेहू ल बताओ। देख ना कैसे करत। कुछ दिन बाद। क्या क्या बना है बताओ। Mercury and Venus, Earth, Mars, Jupiter, Saturn, Uranus, Neptune, Pluto. और हमन का म रथन तेला बता। Earth. Very good. लेकिन मार्स सबसे उछलदार ग्रह है। चल ना जाबो, 2-3 घंटा लागही जात जात ले, 3 घंटा लागही कम से कम। अभी 1 बजे है ना, शाम हो जाही जात जात, 4 बज जाही, 5 भी बज सकथे। तब मैं कंटिन्यू थोड़ी जाहूँ, बीच में रुक के जाना है। तो 6 बज जाही उसने में तो। काबर की हालत खराब हो जाथे बैठे बैठे एकदम गाड़ी च गाड़ी में। तभी तो कहात हों, बहुत दूर है एक तो, टाइम लगथे जाए में। दादी जात हन हमन, बाय बाय। चले बच्चा। हाँ। हाँ। अरे, पहुँचा बर आना रे। चलो, अब फिर हम चले रायपुर। अभी हम आ चुके हैं अमेरा में, हवा चेक किया जा रहा है। पिछले बार जब जबर्रा गे रहेन तब एकर ऑयल बदलाए रहिस हे, अब बलौदा आहन तब फिर से बदलात हे। देख सकथो खून कतना करिया हो चुके हे, अभी नया खून डलने वाला है एमा। आते आवत लगिस कि बाइक थोड़ा सा जाम हो गए, तब मोला लगिस कि अब इंजन ऑयल बदलाए के समय आ चुके हे, तो इंजन ऑयल बदली होवत हे। बॉश का ऑयल डाला जा रहा है। ठीक है भैया। ये हरे नितेश ऑटो, बहुत बढ़िया बनाइस हे भैया, ओकर व्यवहार भी मोला अच्छा लगिस हे। 250 रुपये लिस हे मात्र। 4:30 हो चुके हे, बीच में थोड़ा रुके ल पड़थे, हालत खराब हो जाथे नहीं तो। हमन अभी आरंग जावत हवन संगवारी हो, थोड़ा देर में पहुंच जाबो। देखो, सूरज हा अपन दिशा ला बदल चुके हे, त आप मन समझ सकथो कि बेरा हा सांझ के बेरा हो गे हे अभी, काबर कि सूरज एती बर आ गे हे, दिखत होही। अउ एदे हमन रास्ता में हवन अभी, अउ अब सीधा आरंग में रुकबो थोड़ा देर के लिए। त चलो सीधा आरंग में मिलथन संगवारी हो आप मन ला। लेकिन हरियाली हरियाली नजारा देखो, खेत खार ह मस्त दिखत हवे। संगवारी हो, त हमन ह अभी गुल्लू पहुंच गे हवन। अउ ये हरे गुल्लू ह हमर दादी के मइके गांव हरे। हमर दादी इंचे ल गे हे। इंचे मइके हरे मोर दादी के गुल्लू ह। त अब थोड़ा देर में आरंग पहुंच जाबो। अभी हमन आ चुके हैं आरंग में, और आरंग में आके भूख लगना शुरू हो चुके हे, दाबेली बनना शुरू हो चुके हे। दाबेली बनत हे, जूम करके दिखा दिया जाए, ये हरे दाबेली। दाबेली आ चुके हे। खाना बच्चा, कैसा लग रहा है? ठीक, मस्त। नवापारा में आवत आवत देख सकथो मोर का हालत हो चुके हे। अउ अभी हमन हन बाबा चाट में, वहाँ आरंग के खाना पीना मजा नहीं आइस, त हमन आगेन बाबा चाट में यहाँ मजा ले बर। शुरू किया जाए। सूखा क्यों खा रही है? खुश रहो बच्चा, खुश रहो, सदा सुखी रहो। खुश रहो बच्चा, सदा खुश रहो। ये देख, वंदना भी तीजा आ गे ना रे। ले, ले, एक बार हे कर ले, हे कर ले। आमा गिरे, अमली भी गिरे वाला। आमा गिरे, अमली गिरे, बाबू का झन गिरे, आमा गिरे, अमली गिरे, बाबू का झन गिरे, झन बाबू, झन बाबू। पाँव परे मैं हाँ। बाबू, या, या। उठ जा बाबू, कुत्ता छोटा है बाबू। ए, टांग कर, सीधी कर। बाबू। तो तोर एक झन अउ बुआ है रायपुर वाली। बाबू। बाबू। ए बाबू। मोला ते वंदना सन दिखत हे। इधर तो अपन पापा सन कहे रही फोन में। मोला वंदना सन दिखत हे। अपन दीदी नाक वाक सब वंदना सन हे, देखो का नाक ला। वंदना। ए राम। अरे तो अपन माँ से खेलावत, मतलब अपन मम्मी पापा देख कैसे हो जाते, मुझे समझ नहीं आया। जब आपका शादी होगा तब आपको समझ आएगा बच्चा। भैया, ऐसे ही होता है, 2 साल साइंस लेने के बाद आर्ट्स में जाओगे तो ऐसे ही होता है। छोटे भाई बहन देख के वहाँ ज्यादा बात करती है। 1 महीना बाद आ जाही। लगते हैं बड़े भाई उनके कभी हैं या ओला का बोला, बड़ी माँ का गया। हाँ, त कैसे? बड़ी माँ के और ओकर बर खउआ ले ले लाचा नहीं बाबू। आज के हमर अल्लर जलवा वाला ब्लॉग कैसे लगिस तेला नीचे कमेंट करके बताओ। यदि अच्छा लगिस होही तो लाइक कर दो, शेयर कर दो और ऐसने छत्तीसगढ़ी में वीडियो देखना है ता सीजी के पारस ला सब्सक्राइब कर दो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मोर हेयर स्टाइल कैसे लगा?